कहलिए के ब्यास लोगे घड़ी का दो टैटू गोदवावता केहू हाथ पर नाम लिखवावता केहू कमर पर लिखवावता इनको न चने भी ढोड़ी पर एगो चिड़ई गोदवले भी आई तो देखब सब है ढोरी के नीचा ढोड़िया पर चिड़ई गोदवले भी इनकर नचनिया इनकर नानू देखनी है सब है इनको देखा तो होता इहो गोदवले बाड़ी लेकिन ढोड़िया देख जान ली कि असही एगो बात हमरा मन पड़ गइल लस लस तो गोला चैनल भाई जी यहाँ के मरद यानी कि हमने के भैया जनता ने नाम का हो जोशीला यादव जी जोशीला यादव निर्मला जी के मरद हमने के भैया के नाम हो जोशीला यादव जी रोज गौनइये में रहता रही कई महीना बाहर हो जाता रही एक बेर लागल भैया का शौक होखे इनका ऊपर तो कहले कि सुनो गौनई में जाता रू हमरा शौक बा बुझाता कि तू कनो झुराइल बाड़ू तो कहली जे मालिक शौक बा तो कोनो जुगाड़ कर दी तो कहले कि जुगाड़ करके भेजो पेंसिल लेके इनका हे जगह पर एगो बतख बना दिले हे जा बतख बना दिले 7 दिन के बाद जब गौनई में से घरे गईली नहली धोइली बतख तब में टक गई रहे जब गईली कहली जब मालिक तो पूछी है जब बतख का भइल तो बतख बनावे के पड़ी ताले इनको टीवे बिछिल गइल इनकर मालिक दहिना जांग पर बना के भेजले रहले आई बामा जांग पर अपना सब बतख बना के घरे पहुंच गई अब इनकर मालिक की का जाते कहले कि तनी तनी बतख देखाओ बतख हमर कहां बा मालिक देखले कि होई देखो हम बनोले नहीं है दहिना जांग बामा जांग पर कोई से गई रे अभी बड़ा दिमाग के तेज नु है लेकिन चुप रही अरे बुझाला बतख के न बनोले रहनी हो पानी के जीव हो दहिने बामे जाए में का दिक्कत बा जब पीछे में नदी बा तो एक बार से ऊपर नहीं खेल के जा कैसन बा खाइब की जियान करो खा जाइए अब गणेश जी के गोड़ लगल जाई।